तो राम राम भाई सारे भाइयां ने। तो नए दिन के साथ आ गए थे हम अपने नए व्लॉग में। तो भाई सुबह सुबह आज तो उठ गया मैं 9 बजे, और इब मम्मी भी उठ ही रही है, पापा भी उठ रहे हैं, और मेरा भाई तो भाई आया ही नहीं। कल छोड़ के आया था ना, और दिल्ली चले गया था, तो ये इब लो नहीं आ गया वो, मतलब के कहा भाई फ्लैट पे चले गया होगा भाई की भाई अपने। ये देखा थोड़ी बहुत देर में आऊंगा, या के मेरा शाम ना आवे, जहाँ तक भी है थोड़ी बहुत देर में आ जाएगा। तो और बाहर आके देखा भाई, देखो बाहर हो रही है पूरी बारिश, पूरी बारिश का मौसम, मौसम नहीं हो रहा, बारिश ही आ रही है। देखो सामने पानी में बूंदें दिखती होगी भाई आपने टपकती हो। कई चिल्ड मौसम हो रहा है, बहुत ज्यादा बाहर निकलने का जी भी नहीं कर रहा, ठंड सी लग रही है माड़ी माड़ी, कई चिल्ड मौसम हो रहा है इस मारी। तो फिर इब नाश्ता वगैरह करके अपनी दवाई खाऊंगा, तो मम्मी का अपना नाश्ता डलवा लूँ। अरे मम्मी भी आ गई। तो फिर इब तनवीर भी रानी की है, सो है भाई तनवीर तो, तनवीर सो गया, काकी भी सोती होगी फिर तो। ये बादाम भेजे थे भाई कल मैंने अपने खातर, तो ये बादाम वगैरह खा लूं। हैं? शाम में। शाम में खाऊंगा भाई बादाम तो। ये भी तो पहला नाश्ता कर लूं, दवाई खा लूं। ये भी हाँ, बादाम के चक्कर में नाश्ता नहीं, दवाई भूल जाऊंगा। फिर इतने में मम्मी ने नाश्ता भी खा लिया था, रोटी, चाय और मलाई। तो फिर इब बढ़िया नाश्ता कर लूं, फिर खाऊंगा अपनी दवाई। मलाई और दवाई, शायरी सी बन गया तो। तो भाई फिर नाश्ता वगैरह भी कर लिया, तो फिर इब खाओ अपनी दवाई। हर सप्ताह में भाई, हफ्ते एक बार बताऊं, बीजीएमआई का इतना कीड़ा पड़ गया मेरे सर में दोबारा। कल स्टोरेज के चक्कर में दुखी तो रहूं मैं। तो भाई कल ना अपने वो डिलीट करके बीजीएमआई और एडिटिंग वर्क करके और एक्सपोर्ट करके वीडियो, वो एल्बम में ला दी हुई वीडियो क्लिप एडिट करके व्लॉग पूरा। तो फिर भाई वे क्लिप तो डिलीट कर दी पिछली सारी, बस वो व्लॉग रहन दिया जो आज अपलोड करूंगा इब। तो फिर मैंने बीजीएमआई फिर डाउनलोड कर दी। इब डाउनलोड होने लग रही है बीजीएमआई माड़ी माड़ी, मतलब सुबह लगाई थी मैंने वो डाउनलोडिंग पे, तो घर के भीतर तो रेंज जाती नहीं। तो फिर इब थोड़ी बहुत देर में लगा लो, हो जाएगी डाउनलोड बीजीएमआई तो पूरी। पहले तो अपनी दवाई खा लो इब। तो फिर भाई दवाई वगैरह भी खा ली, और इब मैंने अपने दोस्त तरफ फोन करा कि मैंने दोबारा कर ली बीजीएमआई डाउनलोड, खेल लेंगे। नू कहा, "आजा, हम तो खेलने लग रहे।" वे खेलने लग रहे माड़े, मैं नू सोच रहा कि वे भी खेलते नहीं होंगे, मैं भी शाम ने खेल लूंगा दिन में। तो नू कहा, "आजा, खेल लेंगे इकट्ठे हो के, तीनों, एक दोस्त हो रहा है, तीनों इकट्ठे खेल लेंगे बीजीएमआई टीम बना के।" तो फिर वे बुलाने लग रहे हैं, तो फिर चलूँ सीधा मैं तो दोस्त के घर पर बाइक पे, तो फिर जाके बीजीएमआई खेल लूँ। भाई फिर इस दोस्त के घर पर भी आ गया था मैं, एक याडे खेल लेंगे बढ़िया, 3-4 घंटे खेलूँ आज तो मैं। चार्जर भी गेला लेकर आ रहा हूँ गोज में, तो चार्जर भी ले रहा हूँ, ईयरबड भी ला रहा हूँ, फोन भी। तो 3-4 घंटे बढ़िया बीजीएमआई खेल लेंगे याडे। तो फिर भाई क्या टाइम हो रहा है अंकित? चप्पल पाट गई भाई। इसकी चप्पल पट गई भाई। जल्दबाजी में पैर था नू, एकदम पैर फिसल गया और पाट गई चप्पल। ये ऊपर गया, बेरा नी के करण गया। भाई अपने इतनी देर हो गई बीजीएमआई खेलते खेलते ही, पूरा मतलब फोन में बैटरी भी कम, वो तो चार्जर लेकर आया था मैं, और बैटरी फिर भी मैं चार्जिंग पे लगाया लगाया तो खेल नहीं सकता, गर्म हो जाएगा फोन। मेरी माड़ी सी रह गई बैटरी, तो फिर वही सोच रहा हूँ घर चले जाऊँ मैं, कि भाई घणी देर हो गई आड़े टाइम पास करते करते, घर के भी सोचते होंगे घणी देर हो गई चले गया। तो फिर मैं जाऊँ अपने घर पे, तो वहाँ चले जाऊँ। और ये भी चाल लग रहा है अपने, ये उसकी चप्पल प्यारी आया जिस दोस्त के घर पा रहे हम, बताइयो पक्का ही पड़ा अपनी वाड़े दर्दी फटी होड़े। अरे भाई, वो अपने घर पे जान लग रहा है और मैं भी अपने घर पे जान लग रहा हूँ। इन्हें रास्ते में छोड़ दूँ ऐसे घर पे, तो फिर मैं भी चलूँ अपने घर पे। तो भाई फिर घर पे भी आ गया था मैं, उस दोस्त ने तार गया उसे घर पे। तो फिर भी आड़ा आके देखा, मम्मी और पापा तो है नहीं भाई, जा रहे हैं किसी काम ते मंडी में। तो आड़े तन्वी भी जा रही है मम्मी और पापा गेला। तो आड़े काकी है बस, काकी आड़े टाइम पास कर रही है जुकर जुकर। और यो भाई मेरा भाई लाया हुआ गायों खातर है आ गया। अरे भाई मेरा भाई लाया आज गायों खातर। हाँ, इसमें जो वाइट वाइट है ना भाई, देखो सामी, इसमें भर देंगे घिया काट काट के, तो फिर गाय है ना आराम से ढंग से खा पाओगी, कोई दिक्कत नहीं होवे। अरे गौशाला भी लेके जानी है के? आगी यही है। अच्छा, गौशाला वाली अलग है, मंडी में ठा के वही के वही गौशाला में पहुंचानी है। या तो यहाँ की गाय है जो गली में रहे। हाँ, मैं रख आऊंगा। इन्हें देखो भाई, इन्हें नाली में गंदे पानी में, इसे मारूंगा रैपटे उधर। तेरी की सारी गिल्ली होगी, ये रोन लगी। तो फिर एकदम भाई मम्मी का फोन आया, मम्मी और पापा जा रहे काम ते, ते पापा यार मतलब रोड पे है, वहाँ रिक्शा पर जाऊंगे, तो ये कपड़े दिखाने हैं पापा ते, ये ठीक करवाने जाते होंगे फिटिंग वगैरह इन कपड़ों की, कुछ भी देना नहीं मैंने। और मम्मी वहाँ बिठा के लानी है बाइक पे, तो फिर ये कपड़े भी ले लिए और ये बाइक पर चलो मम्मी ने बिठाना। अब पापा वहीं के वहीं लिकड़ जाएंगे मंडी में। तो फिर भाई घर पे भी ले आया मैं मम्मी ने और तन्वी ने। तो मम्मी तो यार सब्जी सुब्जी बनाने लग गया है पीछे। आज बनाओगी शायद घिया, जब घिया के लिए रोटी खाऊंगा ना, लाल मिर्च नहीं डालनी। एक भाई कम करने लगा ऑपरेशन के बाद, वो लाल मिर्च नहीं खा सकता ना, तो पहले आदत करने लगा हूँ, कम कम खाऊंगा। तो फिर ये ठीक है, मैं इतना सब्जी बनाए और फिर खाऊंगा रोटी वगैरह। इतना मैं भीतर लौट जाऊँ, कुकर ना कुकर टाइम पास कर लूँ, और तो क्या। मम्मी ने ना वो रोटी भी घाल दी मेरी, तो ये भी रोटी और या घिया की सब्जी और ये आम और दही, तो ये बढ़िया खावे ने। और आम का नाम लेते ही कितनी जल्दी आई, पहले ही खा गई सारे आम, दो छोड़ रखे हैं बस। तो भाई इस टाइम 4:30 हो रहे हैं, तो भाई मैं तो ना जब खा पी गया अपना लोट गया, जब का ही फोन चलाने लग रहा हूँ चार्जिंग पे लगाए लगाए। अरे या भी उठ गई भाई तन्वी, देखो ये अपना वो मस्ती कर रही है। अरे भाई क्या, मम्मी ने मेरे बादाम भी रखे थे, तो ये बढ़िया एक नीचे गिर गया, तो ये बढ़िया बादाम खा लूँ मैं। तेरे की दिक्कत है? ओ, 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 मारा, मारा, मारा। अच्छा। हट। तो भाई, मैं बादाम खाते खाते ही सोच रहा हूँ, दूसरे घर चले जाऊँ, बोर हो रहा हूँ। हमारा थोड़ी बहुत देर टाइम पास होना, क्योंकि घर पे इतनी देर हो गई, बोर हो गया मैं तो फोन चला चला गया। तो फिर ही रास्ते में ही खा लूँ बादाम भी चलते चलते। तो फिर ही चलो सीधा दोस्त के घर। अब भाई मौसम तो भाई सुबह तो एक नंबर का हो रहा है। रुक जा, अंदर जा, अंदर जा। मौसम तो भाई एक नंबर का हो रहा है बाहर। देखो बारिश तो आज सुबह तो ही नहीं आई। तो फिर मैं इस दोस्त के घर पे भी आ गया मैं। अरे अभी घर पे ही था, है ना भाई? घर ही हूँ मैं, और कहाँ? तू भी अच्छी बात कर रहा है भाई। मैं कि तो और जा लियो। यहाँ बैठा बैठा वहाँ पहुंच गया मैं तो। शमशान में मजाक करूँ, मजाक। तो भाई फिर वो दोस्त जिसके घर पे आया था ना इनने, वो तो 1 मिनट पहले ही चले गया अपने बाल कटवाने, अपने पापा गेला। तो फिर मैं तो भाई सोच रहा हूँ घर चले जाऊँ, उसने बाल कटवाने में टाइम लग गया और मैं आड़ा बोर हो जाऊँ इतने। घर पे जाकर फ्रूट वगैरह भी खा लूँ, आज खाया नहीं ना इस मारी। तो फिर इब जाऊँ सीधा घर पे मैं तो अपने फ्रूट वगैरह खाने। तो फिर घर पे भी आ गया था मैं, तो मम्मी ने भाई फ्रूट भी काट दिया मेरा और फोन तो लगा दिया भाई मैंने आड़ा चार्जिंग पे, तो ये बढ़िया अपना फ्रूट वगैरह खा लूँ। तो भाई मैं फ्रूट खाने लग रहा था, इतना मेरा भाई बोल रहा कि मन्ने छोड़ के आ जा बड़े गाड़ी धरे दूसरे वाला, ये तो भाई कदा कदा ही तो करे, और फ्रूट भी नहीं खा पाया मैं ढंग से भी। तो मतलब खाने लगा था, इतने में मेरा भाई बोला कि छोड़िया जाके, तो फिर पहला अपना भाई ने छोड़िया जाके, फिर ही खा लूँ आए पीछे जाके। तो भाई फिर अपना भाई भी तार दिया मैंने, और मेरा भाई कित तारना था, मैंने लगा यही तारना होगा पास में ही, गौशाला धोरै तारना था, गौशाला धोरै खड़ी थी गाड़ी, वाड़ा तारना था अपना भाई। इब तार के इब जाने लग रहा हूँ घर पे। तो भाई चलो घर पे जाकर फ्रूट वगैरह खा लूँ, पता फ्रूट खाना आया था घर पे, फ्रूट खा ही नहीं पाया, तो फिर चला इब घर पे, घर पे जाके ही खाऊंगा। तो फिर भाई घर पे भी आ गया, फ्रूट वगैरह खा के जब जाऊंगा दोस्त के घर पे, तो तेरा फोन चार्जिंग पे ही लगा दूं मैं। फिर भाई इस दोस्त के घर पे भी आ गया था मैं, तो फिर यो तो अपनी बाइक काढण लग गया। मैं कहा, "चलो मंडी में हांड के आऊंगे।" और मैंने अपनी बाइक तो आड़े खड़ी कर दी लॉक करके, तो फिर भी इसकी बाइक पर चलेंगे बढ़िया मंडी में, हांड ऊंड के आ जाएंगे, टाइम पास हो जाएगा माड़ा मंडी में। और तो के, यो बेरा नी के लेने गया भीतर, चाबी लेने गया था बाइक की। हाँ, चाबी नहीं है, देखो, चाबी लेने गया शायद। हांड ऊंड के भी आ गए भाई याडे इब इसे घर पे। और भाई लाइट भी आ गई मारे, वो चली गई मारे आती। अरे यो भाई आज मायूस है थोड़ा सा, इसका बेचारे का फोन खोस लिया इसे घर को ने। न्यू कह 2-3 दिन में दूंगे। उसका बाबू अपना फोन बेचता होगा और इसका पापा लेगा 2-3 दिन में दूसरा फोन। तो तेरा काम चलान तई इसका फोन ले रहा है, खोसा कोनी, काम चलान तई ले रहा है इसका फोन। 2-3 दिन में देगा इसका बाबू इसका फोन उल्टा। तो इतने में बिना फोन के रहूगा बेचारा। बाल भी कटवा दिए इसके बेचारे के, कति देख, कति पहला गुद्दी थी ना इसी, गुद्दी हटगी भी इसकी, गुद्दी वो कर दी पूरी। हाँ। तो फिर भाई घर पर भी आ गया था मैं उस दोस्त के घर ते, और याड़ा आके देखा कमरे का हाल। देखो भाई एक बार के बना रखा है इस तन्वी ने, और याड़ा आराम तै खड़ी है कमरे का हाल बेहाल करके। देखो भाई साहब, क्या हाल बना रखा है पूरे कमरे का, इसी तीसी कर रखी है। देखो फिर भाई मम्मी ने रोटी भी घाल दी थी इतने में, तो आलू की सब्जी, वो आलू कस के, आलू की सब्जी, रोटी और लस्सी। तो ये बढ़िया रोटी खा ले, मैं फिर खाऊंगा दवाई अपनी। तो फिर भाई ईब के वो खाना वगैरह भी खा लिया और दवाई भी खा ली, दोनों चीज तै मुक्त हो गया, क्योंकि दवाई तो वैसे लेट खानी, अभी टाइम नहीं होया, पर मैंने जल्दी खा ली भाई। फिर बाद में मैं भूल भाल जूंगा। अरे भाई, मैं भाई का फोन करा था वैसे तो मम्मी ने, तो वो ये भी मुरथल है, तो ये मुरथल तै आन लग रहा है, रास्ते में है। तो अभी तो भाई मेरे भाई टाइम लगेगा, आधा घंटा लग जाएगा आने में। तो फिर लेने भी जाऊंगा अपने भाई ने। हाँ, पूछी थी यार, कल रात ना फ्लाइट पे चले गया था मेरा भाई घर आने के बजाय, तो ईब तो घर ही आने लग रहा है, बाकी आधे घंटे में घर पहुंच जाएगा। तो फिर लेने जाना पड़ेगा अपने भाई का, गाड़ी इधर है पार्क आगे, तो फिर ईब तो पहुंचा नहीं, जब पहुंच जाएगा ना जब लेने जाऊंगा वाड़े पार्क आगे। तो फिर इतने भाई मेरे भाई का ही फोन आ गया, ये भी 2 मिनट पहले ही बाहर खड़ा हो गया, एडिटिंग कर रहा था मैं, इतने में ही आ गया, न्यू कह लेने आ जा। तो फिर मैं अपने भाई ने लेने चल दिया, इसी तो अपने भाई ने ले आऊँ बाइक पर जाके। तो फिर भाई आज को व्लॉग का तो करते हैं ना, अपने भाई ने भी ले आया मैं, मेरे भाई तो भीतर चले गया, मैं तो बाहर बैठा हूँ भाई घर के, एडिटिंग वगैरह कर लूँगा, भीतर नहीं जाती ना, अपने बेरा ही है। तो फिर आज को व्लॉग का तो करते भाई एंड, बढ़िया लगा तो लाइक कर दियो, नए हो तो चैनल ने सब्सक्राइब कर दियो। तो जय श्री राम सारे भाई, बाय।